सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहल का कोरोना से लड़ाई भी करना है आउ ओकरा जीतना भी है। बिहार में संविदा पर बहाल होलन 500 नया डॉक्टर। देश में सबला कम संक्रमण बिहार में है। पिछलका 24 घंटा में बिहार में 7,494 कोरोना संक्रमित भेटैलन हे। गोवा में ऑक्सीजन के अभाव में रोजे मर रहलन हे कोरोना संक्रमित। ई सब के संख्या 75 के पार पहुंच गेलक। रूसी वैक्सीन स्पुतनिक भी के पहिलका टीका दीपक सपरा के लगल। रूसी टीका के दाम बाजार में 996 रुपया होयत। किसान सम्मान निधि से बिहार में 1,610 करोड़ के किस्त किसान सभे के भेटायल। दक्षिण दिल्ली के घिटोरनी गांव में 3 आदमी के कोरोना से मौत का होल कि गांव वालन सभे मिल के गांव में अस्पताल बना लेलन। चित्रकूट जेल में गोलीबारी में 3 गो खुखार कैदी के मौत हो गया, जेकरा में हमलावर अंशु दीक्षित भी शामिल है। 12 जून के बिहार में दस्तक दे सका है ई बच्छर के मानसून। बाकी अंतिम पूर्वानुमान 31 मई के ठीक से लगावल जाए। केरल में भारी बारिश होवे से वहां के नदी में बाढ़ आ गया। 700 करोड़ में बिकल पाब्लो पिकासो के एगो पेंटिंग। इजराइल और गाजा के बीच घमासान युद्ध चल रहा है। रॉकेट और तोप दोनों गोला उगल रहा है। केपी शर्मा ओली नेपाल के प्रधानमंत्री के रूप में तीसरा बेर शपथ लेलन। पाकिस्तानी ड्रोन से गिरावल AK-47 rifle और पिस्टल भारत के जवान बरामद कैलका। इजराइल के बाद अब अमेरिका में भी मास्क पहनल उ सभे के जरूरी न है जौन दोनों टीका लगवा लेलन है। ग्रीनफील्ड इंग्लिश स्कूल गया के निदेशक प्रभु नंदन प्रसाद मौर्य के होए निधन। इनकर बेटी अस्पहा देलक अग्नि संस्कार। गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन भवन संरक्षण समिति के सभापति मणिलाल आत्मज के हृदय गति रुके से होए निधन। 51 किलो दूध से भगवान विष्णु के चरण के कैल गेल अभिषेक। शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के युवा सदस्य सुधीर कुमार सिंह एगो थैलेसिया पीड़ित बच्चा के कैलन रक्तदान। अब आप कुछ खेल के समाचार। T20 world cup में टीम के संख्या 16 से 20 करेला सोच रहा है आईसीसी। पुर्तगाल के star footballer Cristiano Ronaldo Juventus लेल दागलन अपन 100वां गोल। टोक्यो ओलंपिक के मद्देनजर आपातकाल जापान के कैकन राज्य में लगावल गए। बंद कमरा में अभ्यास कर रहलन है भारतीय निशानेबाज। जहां तक मौसम के सवाल है, अरब सागर से उठल चक्रवाती तूफान लक्षद्वीप, केरल, कर्नाटक, गुजरात, तमिलनाडु, महाराष्ट्र में मचा सका है धमाल। यानी बदरी आसमान से गायब होवे से गर्मी के पारा चढ़ रहा है। मौसम में बदलाव हो रहा है। मौसम के बदलाव से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, बाहर से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोते, घरे रहला पर भी दिन में कम से कम 5 बेर हाथ धोते। अब ले वैक्सीन न लगवा देने तो वैक्सीन भी लगवा थे। अब चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।